कैबिनेट मंत्री कवासी लखमा ह आरएसएस अउ बीजेपी प्रदेश प्रभारी ओम माथुर के दौरा ल लेके कसिस तंज। कहिस के बस्तर म आरएसएस के नइ चलय राज, एक भी सीट नइ जीत सकय दूसर पार्टी। बस्तर म 2 तारीख के होवइया संभागीय सम्मेलन के दिहिस जानकारी। बिलासपुर के रतनपुर म दुष्कर्म पीड़िता के मां के जमानत के बाद ये केस म सख्ती ले कार्रवाई होइस शुरू। एसपी संतोष सिंह के निर्देश म रेप पीड़िता ल केस वापस लेहे बर 5 लाख के लालच देहे अउ जान से मारे के धमकी देवइया आरोपी के पिता ऊपर करे गइस एफआईआर दर्ज। बस्तर के कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान म मिलिस सबसे छोटे प्रजाति के हिरण। ये प्रजाति के नांव हे माउस डियर। लगभग 3 किलो वजन के बिना सींग वाला हिरण ल कांगेर घाटी म पहली बार करे गइस ट्रैप। रायपुर के मंदिर हसौद विधानसभा बाईपास म मंगलवार रात खाद्य विभाग ह एक गोदाम म छापा मार के 1 करोड़ ले जादा के पकड़िस गुटखा। माणिक चंद अउ सितार के पाउच म करे जावत रहिस पैक। छापा पड़त ही सुपरवाइजर अउ बाकी जिम्मेदार होइस फरार। कांकेर के नक्सल प्रभावित क्षेत्र म लगातार नक्सली मन करावत हे अपन उपस्थिति दर्ज। बीते रात नक्सली मन बड़गांव थाना अंतर्गत दू जगह म तेंदूपत्ता फड़ म आगजनी के वारदात ल दिहिन अंजाम, जेमा लगभग 150 बोरी तेंदूपत्ता जल के होइस राख। रायगढ़ के चक्रधर नगर थाना क्षेत्र म लिव इन रिलेशनशिप म रहइया युवती के मौत मामला म पुलिस ह लिव इन पार्टनर दानिश खान ल करिस गिरफ्तार। जांच म पता चलिस के गर्भपात के दवाई गलत तरीका ले खिलाए के कारण युवती के गइस जान। धमतरी के रुद्री थाना क्षेत्र म एक नगर सैनिक ह करिस खुदकुशी। रुद्री सिंचाई कॉलोनी निवासी नगर सैनिक वासुदेव सिन्हा धमतरी कलेक्टर दफ्तर म रहिस पदस्थ। आत्महत्या के कारण हे अज्ञात, पुलिस मामला म करत हे जांच। बलौदाबाजार पलारी थाना क्षेत्र के ग्राम कोसमंदी म तालाब म नहाए गए दू नोनी के डूबे ले होइस मौत। दूनों मासूम संझा तालाब म गए रहिन नहाए। पुलिस ह मर्ग कायम कर नोनी के शव ल पोस्टमार्टम बर भेजिस। कटघोरा अंबिकापुर नेशनल हाईवे म तेज रफ्तार ट्रक के चालक के एकाएक ब्रेक लगाए ले पाछू ले आवत ट्रक ले टकराइस। टक्कर ले ट्रक के कैबिन म रखे गैस सिलेंडर होइस ब्लास्ट। दुर्घटनाग्रस्त ट्रक म लगिस आगी। चालक अउ परिचालक बुरा तरह होइस घायल।